जी कल राती घरे आंदे होए बरीक पैंचर नज़र आ गया गड्डी च। सुख नाल पंप सीगा 25 हो गया सी, प्रैशर 45 चाहिदा हुंदा ते पंप नाल भरता चढ़ गई। देख लो हाल। आ देखो जी एडा वड्डा नेल निकलिया। की करोगे तुसीं? सड़कों ते जो चलनी है गड्डी नहीं बच सकते इन्हां चीज़ों तो।